शुभ सकाळ पुणे एक नुआ ब्लॉग को आपण मानक अनेक अनेक स्वागत। आशा करछी आपण माने समस्त भले थिबे सुस्थ थिबे सुरक्षित मध्य थिबे। समय तो एबे बोधे सकाळ 7:30 हे गलानी। घर जहा जेमति सब बासी काम सारिकी पूजा पाठ भी आरंभ कर देलुनी। आज एंकर ऑफ अछि, आज गुरुवार भी तो एक्चुअली कौन हो ना से मो आगु गाधी की पळे आसंती आ सी आगरे आसी गले एबे कंटिन्यू ही से ठाकुर काम अधारु अधिका पूजा भी कर दउचंती। प्राय तो दी जन सांगरे पूजा करू नहले सी आगरे कर दे कि ड्यूटी बाहर जाती तापर मु मोर आसिक मो पूजा पाठ करे। किंतु जेहेतु आज ऑफ अछि आउ कोठना कोठी सांगरे भी पाखापाखि सांगरे काम सरीगला से आसिक गाधी ठाकुर काम सब सारिकी चौरा धुआ धुई जहाँ जमी सब करिकी चौरा पूजाटा कर दे कि माने चौरा पूजा ऑलरेडी से कर दे सारे मु आसिक एबे सूर्य को पानी देउछि। हाँ जनकर पूजा सरीला कि नहीं से पूरा पेंट शर्ट पिंधिकी रेडी माने जीवा पई पूरा समय देबेनी गैप देबेनी आ एमती भी आज छुट्टी माने समय सांग माने देखंतु 8:30 हेइनी मु तो रही परबिनी आ भाई घड़ी फास्ट अछि 8:30 हेइनी से आउ गरम टा केंद लागछि ठंडा लागछि तो माने 8:30 बेलू को 12टा भले गरम लागलेनी ना। व्यूअर्स माने कहबेनी केमते लागु जे ठंडा अछि गरम अछि तमु केंद लागछि सांग माने त कहबे मो एक्चुअली किछि कहेनी काइना जा लागु थाए ताके एक्सप्रेस करियो पूरा डेंजर वाला गरम लागछि। पूजा पाठ सरीगला सी तो मार्केट बाहरी गले जलखिया किसी खाई ना कारण छुट्टी दिन तो जलखिया खाया केतटा भल पाती ना जदि भी खाती बाहर खाती दिन 11टा कि 12टा पर्यंत जदि काम था सी रही था घरे माने तांको कला भाया काम जदि था सी रही था आ जदि भोर भी काम सरीज सी जो काम गुड़ा सब करते जब भोर सरीज सी 5टा बाजी था कि 6टा बाजी था बाहरी जी काम सरला माने आपण तांको गोटे मिनिट भी घरे रखिपारे खाली काम सर कि से ड्रेस पिंधे बाहर जमा से थय धरिकी घरे रही पारे ना सी तो बाहरी गले केतले आसो किसी ठिकना ना माने रमता जोगी बेहता पानी माने जहाँ भी हो लंच पूर्व तो आसीज लंच पूर्व माने कौन ता माने नुह जे लंच धर सपोज भावतु आमर तो टिके डेरी खाइबा ही हुए 2टा तो 1:30 कि 1 बेलू आसवे सेमती नुह ठीक खाइबा टाइम को आसवे किंतु देखा जाओ आज कौन कर केतले आसवे चाहे मु जाए मु भी किसी खाइनी कारण सी तो जलखिया माने खाइलेनि बोली बनैनी किसी हम जदि छतुआ खाईदेवे ना आरिसा पिठा अच्छी खाईदेवे से पछू देखिए जाए रोसे बसा बसी आरंभ कर दिया कहीं लेट करी गरम भी जो भाया हो भारी गरम हो मत एतटा गरम लगुन किंतु कालुठू मत एत जोर गरम लगुच माने कहते सहजरे मत एत स्वेटिंग हुए किंतु काली बहुत झाड़ बाहर आज भी सेमती आ झाड़ बाहर मत काम कर बड़ विरक्त लगे या कथा न कही रोसेबासटा आरंभ करदे। प्रथम तो भावची आगे मसलाटा बाटीदेवी कहीकि आज टे मटर तरकारी करी राति मटरटा भिजे देती भोर 2-3 धुआ करदे रखी आउ धोईबिनी माने मटर धुआ काम सरी जाइए। एठी 2टा चना भी थिला केबेटो भिजा है किसी ठिकना नहीं मझे मझे पानी चेंज कर दिए आज भी सकाळू पानीटा चेंज कर देछि जदि हम मटर धीरे सीझे देबे आगे टेस्ट करी जदि टे माने खटाळिया लागथो ताले देबिनी नहले जदि ठीक थिबो मटर साथे सीझे देबी। आमर तो ये लक्ष्मण रेखा परमानेंट जानतु कटा हो रोचे भूसी मिश्री भिजाए ना पिंपुड़ी हो माने सी छोट छोट पिंपुड़ी कहते जोटा कौन कहते गंदी पिंपुड़ी नहले सी लाली पिंपुड़ी हो रेखा काटी रखी पोछि दिए पुणी डेली पोछेनी माने दिने छड़ा दिने पोछि दिए जगटा चनाटा माने टे टेस्ट कर देखे जब खटा लगुन ताले सीझेबी ना पकईदेवी ना पूरा ठीक अच्छे बहुत दिन है बहुत दिन माने मत मन ना 10-12 दिन बोधे हो जाइए किंतु 2 दिन को थोड़े पानीटा चेंज कर दिया किसी भी नहीं बहुत भाव तरकारी पत्र पकईदेवी भजा भजा पकईदेवी भूली जाए कौन पाई 2टा भिजे मोर मन ना जाऊ भल अच्छी मटरटा बसई देकी जाकि मसलाटा बाटीदेवी मटर तरकारी करने सीना बाहर मटर सीझेबाटा भी मो गोटे टास्क
मत बड़ डर लगे मटर सीझा माने कौटी अधिका सीझीज ना मूल सीझी न गोटे सीटी देख बंद करदेवि बड़ टाण थी आउ गोटे सीटी दे दिए ना सुँ सुँ कर दिए सी से खोलीज से मटर मत मटर तरकारी पसंद किंतु ये मटर माने सीझी जो अधिका कहीकि से डरे अधिका समय माने अधिकांश समय से मटर तरकारी करने बाहर देखा जाओ आज कौन हो जा हम हम कौन कर मटर बोधे अधिका हेले हौ राति की भी सागे जो भाया गरम हो दीथर रांधिया भी बड़ मुस्किल तापर संजा काम भी मोर रही जाऊँगी मटर ना सॉरी चना गुड़ा को गजा हो बहुत दिन होगलानी ना आपड़ जो थे पानी रखिए बेसी दिन रही ना गोटे दाग हो मगटार भिजी थी कही गोटे माने दाग हो अल्प टिके लुण देके बसईदेवी आलू आज सीझेबी माने मटर तरकारी आलू सीझेबी छोट छोट काटिकी भाजी करी सब तो सीझे कर भाजी करी तार भी टेस्ट अलग हम आगे बिना ये बसईदेवी कौन सीटी देवी टे फुटीगला कुकर लिटा लगे देखा जाओ कौन हो माँ दर मटरटार भी गोटे गोटे पोक हो बहुत बाछिकी धोई गोटे गोटे पोक अच्छे ये फुटी आसले कुकर लिटा लगे जीरा धनिया पोस्त आ कौन गोलमरीच एगुड़ा आगे सुखला बाटिदे सब सुखला आगे गुंड न करदे मसलाटा चिकन हेनी माने पियाज कि अदा रसुण सांगे देके एका सागे बाटिले जीरा धनिया गुड़ा खदखदड़िया थाए से आगे गुंड कर दूची रसुण अदा देकी बाटी पियाज बाटी पियाज काटिदेवी रसुण अदा देकी बाटी अदा और रसुण देकी भी मसला तो बाटिदेली मसला बटा कम्प्लीट होगला सेपटे ये कौन मटरटा भी गोटे सीटी मारला बंद कर दे सीटीटा बाहर जाऊ देखा कौन है गोटे सीटी तो बंद करदेली मटर गुड़ाक एमती अच्छी एति टाण रही भी ना मटर तरकारी भल लगे माने जल फल पूरा अलग अलग रेसी टाण अच्छी आ गोटे सीटी दबा भी डर लगुच देखे जोर की देखिए बंद करदेवी ना मटर को तो बसी देखी आसली गोटे पिठा नहीं आसी खाईदेवे चला बुला टे खाईदेवा कथा गोटे सीटे बंद करदेली माने गोटे सीटी तो से ठीक है ना आ गोटे सीटे बंद करदेली यहाँ परफेक्ट माने या बेसी सीझीगले भी भल लगे कि या टाण रही भी भल लगे आपर मटर गोटे कौन हो देखो गोटे गोटे सीझी जाइए गोटे गोटे पूरा माने गोटे गोटे टाण अच्छे गोटे गोटे पूरा फाटिकी तार अवस्था नहीं ये मटर सब एमती ही होची जदि गोटे को देखिकी सीझेबे कि टाण अच्छी से आरटा पूरा नष्ट हो जाइए माने 50% टाण रोचे तो 50% फाटी पूरा तार अवस्था 12 बाज जाऊँगी तेल रे बरा छाणी तेल थिला कहली मटर तरकारी आलूटा भाजीदेवी बसई देकी भूल जाइए पूरा अधिका गरम तापर सब काम एका संगे देखला बेलू गोटे काम कला बेलू आर काम उपर ध्यान हटि जाऊँगी तापर गरम हेले मुझे डिस्टर्ब हो जाए मत कहीं गरमटा बर्दाश्त हुए आज मटर तरकारी संगे लंच रे कौन करी कहूँ गोटे मिनिट सब रखा रखी करे फ्रिज रे तो सब गोटे पर गोटे जिनस थी इडली करी काली राति सब गोलागोली कर रख देती इडली सुजी और बिरी बटा मटरटा भी ये छाणी देती एमती छाणीदे मटर टे कषापी माने कौन सुविधा हम जाऊ माँ को द्वारा ठीक ठाक मत जो माने दरकार था मटरटा जो भाया सीझा दरकार था से भाया सीझी छाणी देती छाणीदे मसला सागर मटरटा कषी हम भल आलू तो भाजी बाहर कर देती तरकारी पियाजटा भी भाजापी बसई पियाज भाजी होगला मसला तो जीरा धनिया सब बाटी देती लंका गुंड हलदी गुंड भी दे देती लुण टे दे देखिक लुण नदेले सीझला अल्प देती ना आलूटा भी बढ़िया से माने भाजी कौन छाणी देती
ସବୁବେଳେ ମୁଁ ମଟରରେ ଆଳୁ ସିଝେଇକି ଦିଏ, ଆଜି ମନ ହେଲା ନାଇଁ ଏମିତି ଛାଣିକି ଦେବା। ତାପରେ ତେଲ କରେଇଟା ବି ଥିଲା। ସମୟ ଏବେ 11:30, ପୁରା 11:30 ନାହିଁ ନଥିବା ଗରମ ଲାଗୁଛି। ଖାସ୍ କରିକି ଏଇ ଘରଟା ମାନେ ଏଇଠି ଆଜବେଷ୍ଟଟା ନା, ସେଥିପାଇଁ ବେଶୀ ଗରମ ଲାଗେ। ପିଠରେ ତ ଲୁଣ ଗୋଳେନି, ଯାଉଛି ଲୁଣଟା ଗୋଳି ଦେଇକି ଆସେ, ଘଣ୍ଟେ ଛାଡ଼ିକି ତାପରେ ପିଠାଟା ବସେଇଦେବି ଆଉ। ଲଞ୍ଚରେ ଆଜି ମଟର ତରକାରୀକୁ ଇଟଲି। ବଢ଼ିଆ ଫୁଲିଛି। ଚାଉଳ ଅପେକ୍ଷା ନା, ମାନେ ବିରି ଚାଉଳ ବାଟିକି ଇଟଲି କରିବା ଅପେକ୍ଷା ବିରି ବଟା ଆଉ ଇଟଲି ସୁଜିରେ ଇଟଲି କଲେ ବେଶୀ ହାଲକା ଆଉ ଫ୍ଲପି ହୁଏ, ଭଲ ଲାଗେ ଖାଇବା ପାଇଁ। ଟିକେ ଫେଣ୍ଟି ଦିଏ, ଲୁଣ ପକେଇଛି ନା, ଫେଣ୍ଟି ଦେଲେ ଆଉ ଟିକେ ହାଲକା ହବ। ଗରମ ଯେମିତି ହଉଛି, ଫ୍ରିଜରେ ନ ରଖିଲେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଖଟା ହେଇଯିବ। ଆଉ ମୁଁ ଟିକେ ବି ଖଟା ହେଲେ ଖାଇପାରିବିନି, ଟିକେ ବି ଖଟା ହେଲେ ଖାଇପାରିବିନି। ଖାଲି ଏପଟରୁ ସେପଟ, ସେପଟରୁ ଏପଟ ହେଉଛି। ଏ ରୋଷେଇ ଘରକୁ ଆସିଛି, ସେ ରୋଷେଇ ଘରକୁ ଯାଉଛି। ଇଆଡ଼େ ମସଲାଟା ବି ବସେଇଛି ନା, ଟମାଟର କଞ୍ଚା ଲଙ୍କା ଦେଇ ଦେଇଥିଲି ମସଲା କଷି ହେଲା ପରେ। ଧନିଆ ପତ୍ର ଘରେ ନାହିଁ, ମସଲା କଷିଲା ବେଳେ କସୁରୀ ମେଥି ଦେଇ ଦେଇଛି ଯେ, ୟାଙ୍କୁ କହିଲେ ଆଣିବେ ଯେ, ଏ ତ ଆସିଲା ବେଳକୁ ଏତେ ଲେଟ୍ ହେବ। ତଥାପି କହିଦେଇଥିବି ଯଦି ଆଣିବେ ପକେଇଦେବା ଧନିଆ ପତ୍ର। ଧନିଆ ପତ୍ର ଟିକେ ନ ପକେଇଲେ ଭଲ ଲାଗେନି। ତରକାରୀରେ ପାଣି ଦେବା ପାଇଁ ଟିକେ ପାଣି ଗରମ କରିଦେଉଛି। ମସଲା ତ କଷି ଯାଇଥିଲା, ମଟର ଆଳୁକୁ ଦେଇକି ଜଷ୍ଟ ଏବେ କଷୁଛି, 10-15 ମିନିଟ୍ କଷିବି ଆହୁରି। ମଟରଟା ବଢ଼ିଆ ଏମିତି ଗୋଟା ଗୋଟା ସିଝିଥିଲେ କଷିବା ପାଇଁ ସୁବିଧା, କଷି ହେବ। ଆଉ ଯଦି ପୁରା ସିଝିକି ପୁରା ଘୋଳ ହୋଇଯାଇଥାନ୍ତା, କଷି ହେଇନଥାନ୍ତା। ଏଠି ଟିକେ ଆସିକି କରିଦେଇକି ହାତ ଧୋଉଛି, ପୁଣି ସେପଟକୁ ପଳଉଛି, ପୁଣି ସେପଟେ ଟିକେ କାମ କରିଦେଇକି ଆସିକି ଏପଟରୁ ସେପଟକୁ ଗଲେ ହାତ ଧୋଇବାକୁ ପଡ଼ିବ, ସେପଟରୁ ଏପଟକୁ ଆସିଲେ ହାତ ଧୋଇବାକୁ ପଡ଼ିବନି। ଏପଟେ କାହିଁକି ପିଆଜ ରସୁଣ ଟମାଟର ଫମାଟର କରିଛି ନା, ତ ଏପଟରୁ ସେପଟକୁ ଗଲେ ହାତ ଧୋଇବାକୁ ପଡ଼ିବ, ସେପଟରୁ ଏପଟକୁ ଆସିଲେ ହାତ ଧୋଇବାକୁ ପଡ଼ିବନି। ଏବେ ଯିବି ପିଠା ପାଇଁ ପାଣିଟା ବସେଇଦେବି। ଭାବୁଥିଲି ଟିକେ ଚଟଣି କରିବି କହିକି, ନଡ଼ିଆ କୋରା ବି ଅଛି, କିନ୍ତୁ ଇଚ୍ଛା ହେଉନି ଆଜି ଏତେଟା ରାନ୍ଧିବା ପାଇଁ ବି। ମୋତେ କାହିଁ ବଳ ପାଉନି, ଗରମ ପାଇଁ ଥକି ଯାଉଛି କି କ'ଣ କେଜାଣି। ଏଇ ଘର ଲାଇଟ୍ ଗୁଡ଼ା ଅଫ୍ କରିଦେଇଛି, ମାନେ ଯେଉଁ ଭଳିଆ ଗରମ ହେଉଛି ଲାଇଟ୍ ଗୁଡ଼ା ଅନ୍ ରହିଲା ବେଳକୁ ବି ଗରମ ଲାଗୁଛି। ଆଉ ଲାଇଟ୍ ଅନ୍ ନ କଲେ ଚଳି ବି ହେବନି ଘରେ, ସବୁ ଅନ୍ଧାର ଅନ୍ଧାର ରହିବ। ତରକାରୀ ତ ହେଇଗଲା, ଟିକେ ଝୋଳ ଝୋଳ ଅଛି, କାହିଁକିନା ମଟର ତରକାରୀ ଏମିତି ବି ବସିଯିବ। ଦୁଇରେ ଇଟଲି ସାଙ୍ଗରେ ଖିଆ ହେବ, ଟିକେ ଝୋଳ ଝୋଳ ନହେଲେ ବୁଡ଼େଇକି ଖାଇ ହେବନି। ଇଟଲି ବି ଗୋଟେ ଭାଡ଼ି ବସେଇ ଦେଇଛି। ଭାଇଆ କ'ଣ ଏତେ ଜଲ୍ଦି ପଳେଇ ଆସିଲା? ମୁଁ ସାଙ୍ଗମାନଙ୍କୁ କହିଥିଲି 1:30-2ଟା ପୂର୍ବରୁ ସିଏ ଆସିବେନି। ଭାଇନା ସେଇଥିପାଇଁ ପଳେଇ ଆସିଲ କି? ମୁଁ କହିଲି ସାଙ୍ଗମାନଙ୍କୁ ଯେ ମାନେ ଜଷ୍ଟ ଲଞ୍ଚ ଆୱାର ହେଇଥିବ, ମାନେ ଖାଇବା ଟାଇମ୍କୁ ଆସିବେ, କିନ୍ତୁ ତମେ ତ 12:50 ବେଳକୁ ପଳେଇ ଆସିଲ। ଯାହା ହଉ, ଏ ମୁଁ ନା ଧନିଆ ପତ୍ର କହିବି କହିବି ଭୁଲିଗଲି। ହଉ ଛାଡ଼, ପଳେଇ ଆସ। ଯେଉଁ ରେଟ୍ରେ ଖରା ହେଉଛି, ପଳେଇ ଆସ, ପଳେଇ ଆସ। ଘରେ ଆସିଗଲା ପରେ ଶାନ୍ତି ନା, ପୁରା ଶାନ୍ତି। ଜୀବନରେ ଜୀବନ ପଶି ଯାଉଥିବ ନା। ଆକ୍ଚୁଆଲି ଘର ଯାହାର ବି, ସେ ଝାଟି ମାଟି ହଉ ଚାହେ ରାଜମହଲ ହଉ, ଘର ସେଇଥିପାଇଁ ତ କୁହନ୍ତି ହୋମ୍ ସୁଇଟ୍ ହୋମ୍। ଆକ୍ଚୁଆଲି ଘର ପତ୍ର କୁଡ଼ିଆ ହଉ, ସତ କଥା, ପତ୍ର କୁଡ଼ିଆ ହଉ ଚାହେ ରାଜମହଲ ହଉ, ନିଜ ଘର ନିଜକୁ ଶାନ୍ତି। ଘର ମାନେ ଯୁଆଡ଼େ ଯାଇଥା ଟିକେ ଘରକୁ ପଳେଇ ଆସିବ। ଆମେ ଯେଉଁ ବୁଲିଯାଆନ୍ତି, ଯେତେ ଦିନ ସପ୍ତାହେ କି ଲାଷ୍ଟ ଯେଉଁ ମାନେ ବହୁତ ଦିନ ପାଇଁ ଯାଇଥିଲେ, କେଉଁଠି କହିଲ, ପୁରା ପାଖାପାଖି କେତେ 15-17 ଦିନ ଯାଇଥିଲେ। କୁଆଡ଼େ ଯେଉଁ ମନାଲି ଯେଉଁ ଟ୍ରିପ୍ ଯାଇଥିଲେ, 17 ଦିନ କି ବେଶୀ ହେବ ବୋଧେ ନା, ବେଶୀ ହେବ। କେମିତି ଘରକୁ ଯିବି? ମୋତେ ଆଗେ କୁଆଡ଼େ ଗଲେ, ଦିଲ୍ଲୀରେ ବୁଲାବୁଲି କଲେ, ତାପରେ ସିମଲା ମନାଲି ସିଆଡ଼େ, ପୁଣି ରିଟର୍ନ ପୁରୀ ହେଇକି, ମାନେ ଏକା ସାଙ୍ଗରେ ଦୁନିଆ ବୋଲେ। ସେ ଯାହା ବି ହଉ, ମାନେ ଘରକୁ ମୋତେ ଖାଲି ମୋ ଘର କାନ୍ଥ ବାଡ଼ ବିଛଣା ସବୁ ଦେଖାଗଲା। କେମିତି ଘରକୁ ଯିବୁ? ସେ କେତେ ସୁବିଧା, ମାନେ ସେଠି ଏତେ ବଢ଼ିଆ ବଢ଼ିଆ ହୋଟେଲ, ସବୁ ବଢ଼ିଆ, ଘରେ ମନରେ ପଡ଼ିଥାଏ। ମୁଁ ଭାବୁଥିଲି କି ଆଜି ତମର ଅଫ୍ ଅଛି, ମିନିମମ୍ 2:30-3ଟାରୁ ମାନେ ତା ପୂର୍ବରୁ ଖିଆ ହେବନି, କିନ୍ତୁ ଆଜି ଜଲ୍ଦି ଖିଆ ହେବ। କେତେଟା ବାଜିଲାଣି ଘଡ଼ି ଦେଖିଲ? 1:25। ଘଡ଼ି 5 ମିନିଟ୍ ଫାଷ୍ଟ ଅଛି, ମାନେ 1:20। ତ ସାଙ୍ଗମାନେ, ଆମ ଲଞ୍ଚ ତ ମୁଁ ନେଇ ଆସିଛି। ଲଞ୍ଚରେ ଅଛି ଆଜି ଆମର କ'ଣ, ମଟର ତରକାରୀ, ଇଟଲି, ଆଉ ଏ ରାତିରେ କାଲି ବରା ଛାଣିଥିଲି, 3ଟା ବଳି ଯାଇଛି, ନେଇ ଆସିଛି। ଆଉ କ'ଣ, ତେବେ ଖାଇଦେବା ନା କ'ଣ? ହଁ, ଖାଇଦେବା। ମାନେ ଥକା ବି ଲାଗୁଛି ଆଜି, କାହିଁ ଭାରି ଆସ୍କତିଆ ଫିଲ୍ ହେଉଛି। ଆଜି ଗରମ ବହୁତ ଅଛି। ମୋତେ କିନ୍ତୁ ଜୀବନ ପଳଉଛି ବା ଆଜି।
ଚାଲ ଆରାମ କରିବା। ହଁ ହଁ ହେଇଛି ନା ତରକାରୀ ଠିକ୍ଠାକ୍? ହଁ ଧନିଆ ପତ୍ର ତ ନଥିଲା, ଗରମ ମସଲା ବି ପକେଇବାକୁ ଭୁଲି ଯାଇଛି। ବଢିଆ ଲାଗୁଛି ଯାହା ବି ପକେଇଛ। ଆଉ ଯୋଉ ନା taste ସବୁ ଟା ମସଲା ମସଲି ସବୁ ଦେଇଛି। ବହୁତ ବଢିଆ ଲାଗୁଛି। କୋଇଲ ପାଇଁ ଗରମ ଚକରେ ରାନ୍ଧିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା ନଥିଲା। ଇଟଲି ସଫ୍ଟ ଅଛି, ପରଫେକ୍ଟ। Perfect, ଯାହା ପୁରା ପରଫେକ୍ଟ। ଖାଇସାରିଲା ପରେ ତ ଦୁଇ ଜଣ ଟିକେ ରେଷ୍ଟ କଲୁ। ସେ ଆଗେ ଟିକେ ଶୋଇପଡ଼ିଥିଲେ, ମୁଁ କିଛି ଭିଡ଼ିଓ କାମ ଥିଲା କରିସାରିଲା ପରେ ଶୋଇପଡ଼ିଲି। ଆଜି ମୁଁ ବି ଶୋଇପଡ଼ିଲି। ମୁଁ ତ ଏମିତି ଖରାବେଳେ କେବେ ଶୁଏନି, କିନ୍ତୁ ଆଜି ମୋତେ ଏତେ ଆସ୍କତିଆ ଲାଗୁଥିଲା, ମାନେ ହିଞ୍ଜିଆ ବି ଲାଗୁଥିଲା। ଘଣ୍ଟେ ପାଖାପାଖି ଶୋଇପଡ଼ିଛି। ତାପରେ ଉଠିକି ଅଳ୍ପ ଦୁଇଟା କପଡ଼ା ଥିଲା ତାକୁ ଫୋଲ୍ଡ କଲା ପରେ ଏବେ ଘର ଝାଡ଼ୁ କରୁଛି। ତେବେ ସାଙ୍ଗମାନେ ଆଜିର ବ୍ଲଗ୍କୁ ମୁଁ ଏଇଠି ରଖିଦେଉଛି। ଆଶା କରୁଛି ଆଜିର ବ୍ଲଗ୍ ଆପଣମାନଙ୍କୁ ପସନ୍ଦ ଆସିବ। ପସନ୍ଦ ଆସିଲେ ନିଶ୍ଚୟ ଲାଇକ୍ କମେଣ୍ଟ ସେୟାର କରିବେ। ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଥିଲେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବେ। ଆଉ ଫେସବୁକ୍ ପେଜ୍ରୁ ଦେଖୁଥିଲେ ପେଜ୍ଟିକୁ ଫଲୋ କରିଦେବେ। ଆଜି ପାଇଁ ରହୁଛି, ପୁଣି ଦେଖା ହେବ ନେକ୍ସଟ ବ୍ଲଗ୍ରେ। ନମସ୍କାର।